तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के निशु साहू। आशा करथों आप सब झन मन अच्छा हो, स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, आज मैं ह आए हूँ अपन कॉलेज, मैं ह रहिथों राजनांदगांव म, वहीं के कॉलेज आए हूँ। और चलो संगवारी हो, आज मिलाथों आप जम्मो झन ला मोर संगवारी मन से। तो सबसे पहली ए शर्मिली, का नाम है वो? वंदना ठाकुर। एती देखना, एती, एती। लंदन ही देखे। व्लॉग चल रहा है बेटा, व्लॉग। एरी से मैं पहला और दूसरा ये देख। जय जोहार संगवारी हो, मोर नाम है नेहा चंद्रवंशी। और तीसरा वो हाथ दे। तीसरा संगवारी ये है, खोल ना वो, अभी ले शादी नहीं होत। ले, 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 ले। तो संगवारी हो, एरी से वे हमार फ्रेंड सर्कल। और सबसे पहले ए बे फर्स्ट जेकर नाम है वंदना, ए बे सेकंड जेकर नाम है नेहा, और ओ बे थर्ड जेकर नाम है पूजा। तो संगवारी हो, अभी हमार कॉलेज के एग्जाम चलत हेवे और हमन बैठे हाबन एग्जाम दिला के। और कुछ कहना चाहू संगवारी मन ला? कुछ नहीं कहना चाहते। काय कहूँ कथी? सब बने बने संगवारी हो। हाँ, सब बढ़िया है बे, तोर दया मया से। और संगवारी हो, आप मन कहाँ कहाँ से हरो, हमन ला कमेंट करके बताहू। हमन हरन संस्कारधानी राजनांदगांव के। और आप मन कहाँ कहाँ से वीडियो देखत हो, कमेंट करके ज़रूर बताहू। तो संगवारी हो, चलो मिलथन अगला वीडियो में। आज के व्लॉग यहीं तक के, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।